क्रूस विजय के चिन्ह है के, लेकिन कैसन कैसन में क्रूस हमर लगिन विजय के चिन्ह है के। क्रूस केवल विजय के चिन्ह ना लगे, क्रूस ईश्वर के महान प्रेम के चिन्ह है के। क्रूस यीशु ख्रीस्त के मरण तक आज्ञा करे के चिन्ह है के। क्रूस अपन यीशु ख्रीस्त के नम्रता के चिन्ह है के। वो ईश्वर होते हुए भी विनम्रता के साथ में क्रूस मरण के अपना लें। ऐसन क्रूस के रहस्य के यदि हमरे मनन करब, क्रूस के भिन्न भिन्न विशेष संदेश मन के हमरे मन अपन जीवन में पावे परब। लेकिन मैं आज बताए खोजबो जे क्रूस विजय के चिन्ह के और कैसन। हमरे मन जीवन में बहुत बेर जीते के सपना देखिला और जीते के लगिन हमरे मन अलग अलग उपाय मन के अपनाइला, अलग अलग चीज़ मन के अपनाइला, जेके हमरे मन अलग अलग इवेंट में अलग अलग एक्टिविटीज़ में हमरे के जीते के लगिन मदद करी। लेकिन जीवन के संघर्ष में जीते के लगिन हमरे के एक चिन्ह देवल जाहे, वो है के क्रूस के चिन्ह। ये एक मुक्ति कर भी चिन्ह है के और ओकर लगिन हमरे क्रिश्चियन मन कोनो भी काम करे के आगे क्रूस के चिन्ह के बनाइल। बिहाने दिन के शुरू करे के आगे, चाहे कोनो काम के शुरू करे के आगे, दिन के आखिरी करे के समय में हमरे मन क्रूस चिन्ह बनाइल। साक्रामेंट मन के लेजे के समय में हमार कपर में, विशेष करके स्नान संस्कार के लेजे के समय में हमार कपर में ये मुक्ति के चिन्ह क्रूस के अंकित करल जाए। कोई आदमी के हमरे मन आखिरी बेर लगिन विदाई देविल तो ओकर मरणशील शरीर में हमरे मन कपार में क्रूस के चिन्ह बनाइल, मुक्ति के चिन्ह के अंकित करिल। कोई आदमी के खूब ब्लेसिंग देवेल तो क्रूस के चिन्ह के ओकर माथा में बनाइल। ऐसन क्रूस के चिन्ह के हमरे मन हमार जीवन में अनेकों बेर बनाइल और एकर रहस्य के अपने में महसूस करे के लगिन प्रयास करिला। ऐसन तो यदि हमरे मन व्यवहारिक चीज़ मन के में देखब बोले तो हमरे अपन घर में क्रूस बनाइल, अपन गाड़ी घोड़ा में हमरे मन क्रूस बनवाइल, काबूर में हमरे मन क्रूस लगाइल, कोनो चीज़ के लिखे के आगे हमरे मन खाता में क्रूस चिन्ह बनाइल। हमरे मन अपने आप के याद करवाइल जे क्रूस के बिना मोर जीवन अधूरा है के, मोर जीवन अर्थहीन है के। तो आज क्रूस विजय के रूप में हमरे मन मनन करब। यीशु ख्रीस्त के मोरे के आगे क्रूस के परिचय उतना बेस नहीं रहे, क्रूस के अभिशाप के चिन्ह स्वरूप देखल जात रहे, क्रूस के हार के चिन्ह देखें देखल जात रहे, क्रूस के ओहे मन के देवल जात रहे जे मन देशद्रोही रहलें, बार बार गलती काम मन काम कर रहे, उमन के क्रूस के मरण देवल जात रहे। मगर यीशु ख्रीस्त के क्रूस मरण के कारण, यीशु के क्रूस मरण से एक क्रूस के अर्थ संपूर्ण तौर से बदल गलक। क्रूस और अभिशाप के चिन्ह नहीं रहलक, क्रूस एक आशीर्वाद के स्रोत बन गलक। क्रूस और हार के चिन्ह रहलक। क्रूस में यीशु ख्रीस्त के मरण से ई पाप के ऊपरे विजय के चिन्ह बन गेलक। इसने है जेखन हमरे मन क्रूसित प्रभु में विश्वास करिला, क्रूस के चिन्ह में विश्वास करिला, जहाँ हमरे मन पिता, पुत्र और पवित्र आत्मा के नाम ले जिल और क्रूस के बनाई, तो हमरे मन जीत के चिन्ह के अंकित करिल और वो जीत के अपन में महसूस करे के लगिन, चाहे जीत के अपन जीवन में चाखे के लगिन। हमरे मन आगे एक कदम बढ़िल। ओकर लगिन क्रूस एक विजय के चिन्ह है के। इतिहास के अलग अलग पृष्ठा मन के यदि हमरे मन फिटाए के देखब, ऐसे ढेर क्रूस विश्वासी राजा मन रहाएँ, जेमन विजय पावे के लगिन मन क्रूस के बनर के धैर्य के अपन सैनिक मन के आगे भेजत रहें और चिन्ह स्वरूप चाहे संदेश के स्वरूप उमन के शुभ घड़ी हैं जीत मिलात रहे। कभी कभी जीवन में हार के भी सामना करे के होवेला। कभी कभी जीवन में क्रूस पर विश्वास करले भी विपत्ति आवेला, मगर वैसन समय में क्रूस हमरे मन के सांत्वना देवेला कि हमरे मन जब ये क्रूस के अपनाइल, यीशु ख्रीस्त में विश्वास के बरकरार रखेल, तो आखिरी में हमार विजय होवेला। ओकर लगिन शायद यीशु हमरे मन के विश्वास देते हुए, आश्वासन देते हुए कहे ना कि तोहरे मन अपन दैनिक क्रूस के बोह के मोर अनुसरण करा। तोहरे मन अपन दैनिक क्रूस, दुख, कठिनाई, जे कोनो भी तकलीफ हमार में आवेला, उ सब के हमरे मन यदि क्रूस अपनाए के, क्रूस सोच के अपनाइल, बोहिल और आगे बढ़े हमें यीशु ख्रीस्त के याद रखिल, तो हमरे के ज़रूर विजय मिलेला। आज हमरे के यह क्रूस जे विजय के प्रतीक है के, ओके हमरे के और गौर करके महसूस करे के है। जीवन के जखन तकलीफ मनावेल से समय में क्रूस बट नज़र करेला करे कहे, ताकि जे क्रूस एक विजय के चिन्ह के, हमरे के दुख के समय में साहस देवी, हमरे के दुख के समय में एक आसरा देवी और हमरे मन विजय के ज़रूर चाखे परफ। तो क्रूस हमार लगिन विजय के चिन्ह के, विजय के चिन्ह रहे और आगे भी विजय के चिन्ह रही। ये हमार मुक्ति के चिन्ह रहे, मुक्ति के चिन्ह के और आगे भी हमार मुक्ति के चिन्ह रही। और ओकर लगिन जब कभी भी हमरे मन कोनो काम करेला, चाहे कोनो चीज़ के शुरुआत करेला, क्रूस चिन्ह बनाए के शुरुआत करब, तो हमार काम जरूर प्रभु के इच्छा के अनुसार सफलता हुई। धन्यवाद।